ठंडा पानी में नहाना चाहिए, नहाना करना है तो गाना चाहिए। টিভি রানী খাওয়া দাওয়া হয়ে গেছে, তারপর এখন টিভি রানী মুছু মুছু হচ্ছে, গা মুছু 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 হচ্ছে, গা মুছু মুছু হচ্ছে। টিভি রানী টিভি সুন্দরী, টিভি সুন্দরী, টিভি সুন্দরী। গান করে দিই। हमें और जीने की चाहत न होते अगर तुम न होते, अगर तुम न होते। तुम्हें क्या बताऊं तुम मेरे क्या हो, मेरी जिंदगी का दुनिया चुरा हो। तुम्हें क्या बता